जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो में स्वागत है संगवारी मन ला। तो संगवारी हो, हैप्पी होली। तो संगवारी हो, आज रे लइका मन के मतलब पिचकारी मन एदे परे संगवारी हो, एदे अउ लइका मन ला पदवा के जगह के ना रंग घोर के। तो चलथन रंग घोरथन। देवा थे जी, देवा झोला में है। तो संगवारी हो, एदे तैं का लगाए नोनी? अई झन लगाओ ला, पाछू रंगे रंग खोजी। दे मत दो रंग वाली डबिया। खोल ना, खोल के घोर ही मा। खोल के। आयुष, आए दे खोला थी। वो तो चाचा घोरा थी। तो कहाँ गए खेले? अतना पोता है। ओती गे रहे हूँ। कथी? ओती बार। अब होले जला। हाँ। अच्छे ना लेके तेल का करे? आगे में जोड़ दे। आगे? राख ला चुपर के आए हूँ। राख ला चुपर के आए। अच्छे और धर के नहीं लाए थे गा, राख ला। क्या काम धर के लाते हो? हाथ में धर के लाथे भैया, हमो लगाथे होले मग लाख राख ला। जरथे तो। जरथे रे। हाँ। ऐसे निकाल के लाए थे भैया। खमा। हाथ में का पन्नी में रख के लाए थे। तो पन्नी नहीं, नहीं। ओइसने लाथे गा, टीका लगाथे लाके। दे ना, दे। वो मेर के। एतका डाल दो। नहीं, अउ डालना जी। देख के मस्त रंगा तैसे डाल। अभरक वाले आय कक्का सुखर। हाँ? डाल दो कम। आई? डाल दे, बढ़िया है। ए टाइम। वे, अरे भरूंगा रे। रखना। भाई गोतकल भरा। ये तो मुहुरिया मुहुर। तो संगवारी हो ना, मैं ह ना रंग गुलाल सुबह कन हमन खेल रहे संगवारी हो, अउ ना एदे नहा धो के फ्रेश होके मस्त मैं हा एदे अपन रूम में बैठे थे संगवारी हो, यही हमर कमरा है। अउ मैं ह ना संगवारी हो कमरा में बैठे बैठे दे पहली तो संगवारी हो सलोनी ला मैं हा बना के एदे बना के मैं रखत हूँ नीचे मा। अउ संगवारी हो काबर ना एला बना के पहली रखबे ना त संगवारी हो सेकत बनथे, अउ ना तुरंत बना के एला नइ सेक पास नहीं, त ना ओखर सेती ना एदे मैं हा पहली तो एला मैं बना के बगरा के रखा, ओखर बाद संगवारी हो फिर आगे बनाबो। अउ एदे संगवारी हो आप मन कइसे बनाथव सलोनी ला? संगवारी हो मैं ना मोर चौकी मा ना बेलत नहीं मैं संगवारी हो, एक ठो ओखर पूरा है ना तेन टूट गे, ओखर वजह से ना मैं पिढ़वा लगा के बेलत हूँ। अउ मोर पिढ़वा में अच्छा से संगवारी हो। अउ मैं हा आज एदे सलोनी बनात हूँ अभी। अउ अभी ना संगवारी हो कुछ नहीं बने हे, हमर खाना भर बने हे, भात साग भर हमन बना के खाना खाए हन। अउ अभी ना हमर कुछ सामान नहीं बने हे, अउ नहा धोए के बाद बनात हूँ संगवारी हो एदे मैं हा। तो बने रहो कंटिन्यू ब्लॉग मा। तो संगवारी हो, हमर मन के ना एदे सलोनी बनाए बर ना संगवारी हो, मैं बनात हूँ एदे खुरमी। संगवारी हो, हमन हा कइसे काटथन खुरमी। तो संगवारी हो, अभी ना खुरमी ला एदे बना के रखन। अउ बन गे हे एदे, सुपा म बना के रखे संगवारी हो, मस्त दिखत ना। कइसे दिखत संगवारी हो, कमेंट करके बताहा भुलाहा झन। अउ ना एदे मस्त हमर तो जइसे बना संगवारी हो। अउ हमर ना संगवारी हो, हमर दादी मन ना वो बनाथे, मुठिया वाले बनाथे संगवारी हो, जे ढेंढरिया में चपक के। तो संगवारी हो, हमर मन के देख, हमन बनाथन अइसे। हमन ना, अउ बताए संगवारी हो, मोर ना लोहा के खुरा टूट गे, ओकर वजह से ना मैं पिढ़वा में बनाथंव। तो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। चाची। कौन लगी इसे? चाचा। और बंद कर दे। कटवा के लेगी इसने, कटा के तो। कहाँ गए थे? चल, मोर भजिया खवैया आहे। परसों करत हे। देख लूँ। केतना कन बची छे तो किसान। हाँ। जल्दी बना के। संगवारी हो, एदे हमर दया शंकर बेटा का पहिने संगवारी हो, मिठाई अउ एदे खेले चल रिहिसे अपन दोस्त से। अउ एदे आके मोर से बदमाशी कर संगवारी हो। देखत हन मोर लइका के मिठाई ला, एकर पापा लाए हे। अउ चमचा ला निकाले जौन मिठाई ला चट चट लगत हे संगवारी हो, ये पहिने छे। लेकिन ना मैं काटा कुछ ना। जा खेल बे। देखा संगवारी हो, हमन ह एदे भजिया बनाथन, भजिया। अउ संगवारी हो, एदे बनात जाथे, अउ एदे प्लेट में देख देख के खावत जाथे लइका मन संगवारी हो। सुबह नहीं बनाए संगवारी हो, काबर ना सुबह ले रंग गुलाल खेले रहे ना, त नहा धोए के बाद ही हमन एदे बनात हव, अउ सब चीज ला बना के मैं रख दे संगवारी हो। अब एदे सेके चालू करे हव, त तो पहली संगवारी हो भजिया बनाथंव, अउ फिर बनाहूँ एदे। अउ बचे हे, अउ रखे संगवारी हो बगरा के अंदर म, रूम अंदर म। अउ ए भजिया बनाए बर संगवारी हो, अउ मतलब बाकी सामान मन ला बनाहूँ। तो संगवारी हो, बने रहिहो कंटिन्यू व्लॉग म। देखो संगवारी, हमर यहाँ ब्रेड पकौड़ा बने के तैयारी चलत हे दे। ब्रेड पकौड़ा म मसाला भरत हे, है ना? ये दे, का करत हे झोली लती? ये दे, ए आयुष, अरुषि आयुष मन के दे पसंद के बनात हंव भैया ये। हाँ, ब्रेड पकौड़ा। ये दे, ये दे, आयुषी है। नड्डा दबात हे अरुषि। हाँ। अरुषि है। अउ मैं हा दे मसाला भरत हंव ब्रेड म। संगवारी हो, ए ना, वो चूल्हा में बैठे संगवारी हो, तो जोर से सर्दी पकड़ ले जम से, तो सुर सुर करत, सुर सुर करत हंव। ये दे संगवारी हो, अब एला कंप्लीट करे के बाद ही, ये दे कढ़ैया मस्त तेल म सेकहूँ। मिर्ची भजिया के प्रोग्राम बर देखे दे, मिर्ची भजिया बनाए बर। हाँ, मिर्ची काट के रखे हवय, है ना, पूरा होली के उपलक्ष्य म। तो संगवारी हो, हमर खुरमी कैसे दिखत हे? तो संगवारी हो, सब सेका गे, बचे हे दे सलौनी। तो संगवारी हो, सलौनी सेकथन। ये दे। तो संगवारी हो, मौसम बिगड़ गे हे हमर कोती के। मौसम है ना, पूरा ज्यादा बादल छा गे संगवारी हो। अभी भी टाइम नहीं होए, अउ 2:30 बजे संगवारी हो समय है, अउ अतना ज्यादा रे, अउ कपड़ा भी नहीं सुखाए संगवारी हो। ये कपड़ा निकालत हंव, अउ एती बनत हे, बने नहीं, सलौनी ला सेकत हंव। अउ हमर कोती के पानी चालू हो गे संगवारी हो। हमर कोती एदे पानी गिरत हे, एदे जमीन कच्चा हो गे। अउ ए तरफ एदे दीदी के बने नहीं हे, दीदी का का बनात हे। एदे। तो संगवारी हो, हमर दीदी भी बनात हे, बने नहीं एक ठन। काय दीदी? करी गारा। हाँ, तो संगवारी हो, यहाँ करी गारत हे, एक प्रकार के मिक्सचर बनावत हे। कैसे तक टाइम हो गो? का करत रहे? चना सकेले चल दे। तो संगवारी हो, ये बादर पानी ना लेके चना सकेले चल रहिस हे दीदी हा। ये दे आगी ल बुतो के, अउ अबे आके बनावत हे चना सकेल के मतलब। अउ ए तरफ के पानी देख, हमर कोती जमीन कच्चा हो गे संगवारी हो। अरे हाँ, चंचल का देवत मोला खुरमी। तो संगवारी हो, इही मेर ब्लॉग ला एंड करथन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।